जवाहरलाल नेहरूया पौ ब्वनीगु झ्वलय् थौं चाहिँ नि 19गूगु पौ ब्वनेत्यना। थौंया पौया शीर्षक दु प्राचीन संसारयागु ततःधंगु शहरत। पौ थथे न्ह्याइ। न्हापा मनूत लः व अन्न प्रशस्त दइगु उब्जनी जुइगु थासय् गालय् हाकनं ततःधंगु खुसि सत्तिक बस्ती दय्कल धइगु झीसं सीके धुन। इमिगु ततःधंगु शहर नदीया सिथय् जुयाच्वन। थ्व प्रसिद्धिगु पुलांगु शहरतय्गु नां गुलिं गुलिं छं न्यंगु दइ। मेसोपोटामिया, बेबिलोन, निनेभेह, अश्शूर धाःगु शहरत दु। अय्नं थ्व शहरत मदुगु आपाः दत। मनूतय्सं फि व क्वय् क्वय् थ्यंक म्हुयाः स्वःसा गुबलें गुबलें थ्व शहरतय्गु जीर्णावशेष लुइका काये फु। हजारौं वर्ष दसेंलि थुपिं चा व फिं ब्याक्क त्वपुया वन, अले छुं हे खने मदया वन। गनं गनं व त्वपुया वने धुंकूगु शहरया द्यःने मेगु न्हूगु शहर दय्का हल। थ्व पुलां पुलांगु शहर लुइकेगुलिइ लगे जुयाच्वंपिं मनूतय्सं आपाः गाः म्हुइमाः, हाकनं गुबलें गुबलें इमिसं छगू शहरया द्यःने मेगु शहरत द्यंततं दय्कातःगु लुइकूगु दु। अय्नं इपिं छगू हे बखतय् थथे द्यंततं दय्काच्वंगु शहर मखु, सायद छगू शहर सलंसः दँ तक रहे जुयाच्वन। अले अन च्वंपिं बासिन्दात सित, हाकनं इमि सन्तान, हाकनं सन्तानया नं सन्तान नं दत, हाकनं सित। बिस्तार बिस्तारं व शहर हे सुनसान जुयाः मनूत च्वं मदया वन। लिपा अन सुं हे च्वं मन्त, अले व थाय् दुना वनाः व चाहिँ नि चायात अर्थात् धूया दुँ जक जुल। फि धू जुयाः थ्व शहर त्वपुल। सुनानं चीका ब्यूपिं दुगु मखु, आपालं वर्ष दसेंलि तमाम शहर फि व धुलं त्वपुया वन। अले मनूतय्सं अन शहर दु धइगु नं ल्वःमंका छ्वत। सलंसः दँ बिते जुयावन जुइ। हाकनं अन मेपिं मनूत वयाः न्हूगु शहर दय्कल। हाकनं थ्व न्हूगु शहर नं पुलां जुयावन, च्वं मदयावन, अले भताभुङ जुल। हानं व नं समय बिते जुसेंलि फि व धुलं यानाः लोप जुयावन। उकिं झीसं द्यतं द्यतं शहरतय्गु जीर्णावशेष गबलें गबलें खनीगु। आः आपाः यानाः फि जक दुगु थासय् अथे जुयाच्वन, कारण फिं न्ह्यागुलिं तुरुन्त त्वपुया छ्वये फु। शहर काः शहर दयावल, बगाल बगाल मिजं मिसा मचातय्त बास बिल। अले हाकनं बिस्तार बिस्तारं लोप जुयावन। थ्व आश्चर्य खः। हाकनं पुलांगु शहर दुथाय् न्हूगु शहर उत्पत्ति जुल। हाकनं न्हूपिं मनूत बगाल बगाल वयाः अन च्वं वल। हाकनं इपिं नं सिनावन, छुं हे चिन्ह चान्ह त्वःता थकूगु मदु। जिं छगू निगू वाक्यं थ्व शहरयागु खँ च्वया, अय्नं थ्व शहरत उत्पत्ति जुयाः हाकनं मदया वनेत मेगु शहरत इमिगु थासय् उत्पत्ति जुइत हजारौं हजार वर्ष लगे जूगु छकः बिचाः या। झीसं 7 दँ 8 दँ अर्थात् 70-80 वर्ष दयेवं छम्ह मनूत बुरा जुल धाइ। थ्व हजारौं वर्षयागु बिचाः यायेबलय् 70-80 धइगु छुं नि छु। थ्व शहरत दयाच्वंबलय् गुलि गुलि चिचिधिकःपिं मस्त मस्त ग्वःकः बुरा जुयाः नं सित जुइ। हाकनं आः बेबिलोन व निनेभेह झीत जा नां जक हे दनि। मेगु तसकं पुलांगु शहर छगू साइरियाय् च्वंगु दामास्कस खः। अय्नं दामास्कस ला लोप जुया मवं, थ्व अद्यावधि द हे दनि। हाकनं छगू तःधंगु शहर नं खः थ्व। गुलिसिनं धाइ कि दामास्कस थौं संसारभरय् दक्वसिबय् पुलांगु शहर खः। हिन्दुस्तानय् नं झीगु ततःधंगु शहरत नदीया सिथय् लानाच्वंगु दु। दक्वसिबय् पुलांगु छगू दिल्ली सत्तिक च्वंगु इन्द्रप्रस्थ मदये धुंकल। बनारस वा काशी नं साप हे पुलांगु खः। सायद संसारभरय् दयाच्वंगु पुलां पुलांगु शहर मध्ये छगू खः। इलाहाबाद, कानपुर, पटना, हाकनं सायद छं हे नं बिचाः याये फुगु मेमेगु आपालं हे नदीया सिथय् लानाच्वंगु दु। अय्नं थुपिं अपाय्सकं पुलां मखु, अय्नं इलाहाबाद व पटना थुमित प्रयाग व पाटलिपुत्र धकाः नं धाः, साप हे पुलांगु खः। चीनय् नं अथे हे पुलां पुलांगु शहरत दु। थौंया च्याप्टर थन हे क्वचाल। झीसं पण्डित जवाहरलाल नेहरुं थः 10 दँ दुम्ह म्ह्याय् इन्दिरा नेहरुयात पौया रूपय् च्वयातःगु पृथ्वी बारे थीथी विषयया पौ ब्वनाच्वनागु खः। नेहरुं च्वयातःगु तःपुमछि पौ मध्ये 34 पौ मुंकातःगु सफू म्ह्याय्‌या नामय् बौयागु पौ नांगु सफू ब्वनाच्वनागु जुल। सन् 1929 सालय् च्वयातःगु थ्व पौ यक्व भाषां अनुवाद जुयाः पिहां वयेगु झ्वलय् नेपाल भाषाय् नं करुणाकर वैद्यं चाहिँ भाषा अनुवाद यानाः पिकयातःगु दु। थौं थ्व हे सफुतिइ च्वंगु 20पुगु पौ ब्वनेत्यना। थ्व पौया शीर्षक खः मिश्र व क्रीट। न्यनादिसँ आः थ्व हे चाहिँ पौ। प्राचीन कालयागु शहरय् गामय् गुगु प्रकारपिं मनूत च्वनाच्वन, इमिसं हे दय्का थकूगु ततःखाःगु छेँ व भवन स्वयाः इमिगु बारे झीसं छुं सीका काये फु। ल्वहंयागु शिलापत्रय् च्वयातःगुलिं नं व प्राचीन कालयागु विषयय् आपाः खँ धाः। मिश्र देशय् ततःग्वःगु पिकं लाःगु थुलुत, स्पिकस, हाकनं लक्स व मेमेथाय् च्वंगु ततःग्वःगु देगःयागु जीर्णावशेष आःतकं दयाच्वन। झी सुरेन्द्र जुना वनाच्वनीबलय् झी इपिं स्वयाः आपाः तापाः मजूसां छं इपिं खंगु मदुनि। अय्नं इमिगु तस्बिर खंगु दु। हाकनं सायद छंके इमिगु तस्बिरयागु पोस्टकार्ड दइतिनि। स्पिकस धाःगु मिसायागु छ्यं दुम्ह सिंह खः। थ्व तसकं तःग्वःगु खः। थ्व छाय् दय्कातल, थुकिया अर्थ छु खः धकाः सुनानं मस्यू। व मिसाया ख्वालय् गजबक मुस्कान दु। मनूतय्सं थ्व मुसुक न्हिलाच्वंगु छाय् थें धकाः गजब जुयाच्वनीगु। छम्ह मनूयात स्पिकस थें का धकाः धायेगुया अर्थ छं वयात छतिं हे थुइके मफु धइगु खः। व थुलुत नं साफ साफ हे ततःग्वःगु खः। थुपिं खास मिश्र देशयापिं फेरोज धाःपिं जुजुपिनिगु कब्रस्तान खः। बेलायतय् ब्रिटिश अजायबखानाय् छं मिश्र देशयागु ममी धाःगु स्वयेगु लुमनि ला? सीम्ह मनू वा पशुयागु शरीर ध्वागिना वनी धकाः चिकं मसला तयातःगुयात ममी धाइ। फेरोजतय्गु शरीर नं सी धुंकाः ममी दय्का छ्वत। अले थ्व हे ततःधंगु थुल दुने तयातल। इमि नापं तुं लुँवहःयागु तिसा, मेच इत्यादि तयातल। कारण इमित थ्व वस्तु सी धुंकाः नं माली धइगु इमि विश्वास खः। 2 दँ 3 ति दत। थ्व हे छगः थुलय् सुं मनूतय्गु तुतानखामेन धाःम्ह छम्ह फेरोजयागु शरीर लुइका काल। वइथाय् नापं आपाः हे बबांलाःगु वस्तु, दां, आपाः वंगु वस्तु तयातल। उगु बखतय् मिश्र देशय् नं बुँज्या याये सल। पीगु ज्या यायेत, लः कायेत बबांलाःगु धः व पुखू दय्कातल। खास यानाः नांचलय् जूगु भेरी धाःगु छगू पुखू दु। न्हापायापिं मिश्रयापिं मनूत गुलि तक उन्नत व चलाख धइगु थुकिं क्यं। थुजाःगु धः पुखू ततःग्वःगु थुल दय्केत इमि सःसःपिं कालिगरत दयाच्वन जुइमाः। भूमध्य सागरय् कान्डिया अर्थात् क्रीट धइगु चिकिचा धंगु द्वीप छगू दु। पोर्ट रोडं झीपिं भिनिस वनेबलय् थ्व थाय् सत्तिक जुना वनागु खः। न्हापायागु बखतय् थ्व चिकिचा धंगु द्वीपय् छगू बांलाःगु सभ्यता दयाच्वन। क्रीटय् नसस धाःथाय् छगू विशालगु दरबार दु। थौं तक थ्व दरबारया दुना वनाच्वंगु भग्नावशेषत दनि। थ्व दरबारय् सना यायेगु क्वथा व लः यंकेगु नली दु। गुगु गुलिं गुलिं मस्यूपिन्सं आधुनिक आविष्कार धकाः मतिइ तयातल। बांबांलाःगु कयः, शिल्पकला, तस्बिर, धातुयागु बाना, दन्तयागु ज्या नं दयाच्वन। थ्व चिधंगु क्रीट द्वीपय् मनूत शान्त नकसां च्वनाः साप उन्नति यात। छं मिदास जुजुयागु विषयय् बाखं ब्वंगु दइ। गुम्हय्सिनं थ्यू थ्यू तक लुँ जुइगुलिं लिपा तःधंगु आपत वल। वइ नयेगु अन्न नं वं थीखतं हे चाहिँ लुँ जुयाः वं नये मफुत। हाकनं नयेत लुँ छुं ज्यालगय् जूगु वस्तु मखु। थुकथं वइ लोभया कारणं दण्ड भोगे यायेमाल। थ्व ला छगू दन्त्य कथा जक खः। मनूतय्सं मतिइ तयातः थें लुँ धइगु अपाय्‌च्वः भिंगु वा ज्यालगय् जूगु मखु धइगु क्यनेत थ्व बाखं दय्कातःगु जुल। क्रीटयागु बारे मेगु बाखं नं छं न्यनातःगु दयेमाः। व बाम्ह मनू बाम्ह द्वहंयागु रूपम्ह माइनोटर धाःम्ह राक्षसयागु खः। धयातल कि ल्याय्म्ह तःमिजंत ल्यासेपिं मिसात थ्व राक्षसयागु आरा धकाः वइत नकीगु जुयाच्वन। धर्म धइगु न्हापा छुं मस्यूपिं ग्याःपिं मनूतय्सं उत्पादन याःगु धइगु न्हापा हे धायेधुन। हाकनं थ्व हे भयया कारणं प्रकृति व थःथाय् छचाःखेरं जुयाच्वंगु छुं कारण बिचाः मयासें मनूतय्सं आपाः हे मूर्ख ज्या यानाच्वन। थ्व बिल्कुल सम्भव कि थुगु प्रकारं मिजंमचात मिसामचात धात्थेंम्ह राक्षसत मखु कि छम्ह काल्पनिक राक्षसत बलि बिल जुइ। कारण थुजाःगु धात्थेंम्ह राक्षस दु धइगु जिं विश्वास मयाना। उ कालय् संसारभरय् मनू बलि बीगु धइगु दयाच्वन। अर्थात् मनूतय्सं पुजा यानातःपिं कल्पित व्यक्तितय्त मिसा वा मिजंत भोग बियातल। मिश्र देशय् नाइल नदी मिस्त वांछ्वया बीगु जुयाच्वन। कारण अथे यानाः नाइल पिता खुसि जुइगु धइगु इमि बिचाः जुयाच्वन। संसारयागु तापाःतापाःगु कुनाकाप्चाय् बाहेक सायद मनू भोग बीगु आः भाग्यं मन्त। अय्नं आः हे नं गुलिसिनं द्यः खुसि यायेगु लागि पशुत स्यानाः भोग बियाच्वन तिनि। न्ह्याम्ह जूसां नं खुसि यायेगु छगू गजबगु ढंग खः। थौंया च्याप्टर थन हे क्वचाल।